आराम खेलावन बोला। ना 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 मूल चाही। सूद बहुत दिन से आ रहल बा त का भइल? ना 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 सूद मत द भाई, बर्बाद हो जाए बाप। मूल लौटा दे ना। कितना सूद दे बा? हाँ ले आवा मालिक। देख बेटा बनारसी जी, ब्याज के धंधा के एगो वसूल है जी कि मूल डूबो तो डूबो, ब्याज ना डूबे के चाहिए। हाँ ब्याज ना डूबे के। लेकिन तू साले कुकुर खाली मूल के चक्कर में रहता रहा। मालिक गलती इंसान से ना हो जाला। अब रहुआ हमरा के डांटे नहीं तो लागत है कि हम कुकुर बानी कुकुर, और समझाओ तनी तो लागत है कि हम गधा बानी गधा। अरे हम गधा और कुकुर नहीं खे, हम एगो इंसान बानी मालिक। अरे साले इंसान वाला काम करबे तब नु आए। तोरा खातिर है 25,000 के काउंटर बनवले बानी। आए तोरे इज्जत खातिर नु कोनो मुंशी काउंटर पर देखले बारे आज ले सूदी किस्ती के। आ तोरा खातिर बनवले बानी साले 25,000 के सूद तोरा तनखा हमें से काट ले। बलात्कारी मामा। अरे का हाँ करत तनी? राव नाम बलात्कारी मामा बा। बलात्कारी कौन कहला जा? आई देखो देखो। ए का कहलिस रे? हम बलात्कारी मामा कहले बड़ा तू। ए यार ए मामा पहले 2 थप्पड़ मारा था। अरे हम तोरा के बलात्कारी कह सके नी का? हम तो तोरा के कहनी ब्रह्मचारी मामा। ब्रह्मचारी हां। आओ सब भगड़ा का हाल एकदम बा? आशीर्वाद बा मामा। का हाल चाल बा? सब ठीक ठाक बा। कैसे कैसे? मामा एगो सलाह लेबे के रहल। अच्छा आ जैसे ही सलाह के बात आइल ह तो हम सीधे दौड़ल तोहरी लगे चली नी ह। वाह। काहे से कि तोरा से बढ़िया तो सलाह हमरा के केहू दे ही ना सकेला मामा। हां अरे सलाह दी हल तो हमनी के खानदानी पेशा रहल। हाँ। झूठ ना बोली मालिक, राव एके पेशा खानदानी बा। सूद लेना सूद लेना सूद लेना। लाओ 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 रे लाओ। एगो बात सुन, मारब साले बिल्डिंग फेंके लगबा कुत्ता कहीं का। तोरा के करा सब बोले कर साल दिन भर खाली सुदे सुलबे। आए खाली समय में कोनो मजबूर आदमी के बढ़िया सलाह दिहल भी अच्छा काम होला। ए मामा ऐसन बा कि हम ना एगो धंधा चल जा। अरे राम राम राम। धंधा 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 बाप रे। अरे मारा ढोके धंधा करबा। अरे तोहल उनके दिमाग में हमेशा कूड़ा फाते भरल रहेला का हो? अरे धंधा मतलब काम धाम कल चाहत रहनी मामा। ऊ वाला काम धाम बहुत बढ़िया, लेकिन करबा का? सिनेमा हॉल बनाएम सन। सिनेमा हॉल? अरे भैया कहले बानी न कि हमनी के सिनेमा हॉल बनावल जाई, बिजनेस चलावल जाई। सिनेमा हॉल? वीडियो पार्लर वाला। वीडियो पार्लर अरे वाला। ओमे तो बड़ा रुपया बाबू। ऊ तो बा, लेकिन एगो समस्या बा। एमे समस्या कहाँ बा? बहुत अच्छा। पूंजी पूंजी पूंजी? हाँ पूंजी मतलब ई बा कि तनी हमनी के मदद कर देती कि हमनी के सिनेमा हॉल जल्दी बन जाई। ना बाबू ये हमरा वसूल के खिलाफ बाटे। कहानू कि हम कर्जा खाली औरत के दिले। मालिक अच्छा काम बा, अच्छा काम। ठीक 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 एकदम ठीक कहला। अच्छा काम, अच्छा काम। मामा एकदम अच्छा काम बा। आ देखो जब कहीं समाज की अच्छाई और भलाई के काम होखे तो सगरो नियम तोड़ देवे के चाहिए। आ खास करके भगिना की भलाई के होखे तो सगरो नियम सगरो कानून एकदम तोड़ देवे के चाहिए। ई जोन सिनेमा हॉल का स्पेशलिटी बा जनता का बा। अरे खाली आगे एम जयमा संतोषी के पोस्टर रही। जय माई। हाँ जय माई। आगे चुपचाप सुनबा कि ना? हाँ आ ओकरे अंदर चली हसीना की ओहमे पसीना फाड़ के चढ़ी निकला बंटी सनी लियोनी स्पेशलिटी मामा। हाँ ऐसा सिनेमा हॉल ऐसा ने हम लोग एगो शर्त बा। अब का हमार शर्त बाटे वो सिनेमा हॉल के सबसे पिछला कोना में हमारे एगो सीट हरदम रिजर्व रही। आओ में वो फ्री आ ब्याज रोज रोज लागी। हाँ बोला पक्का कमुआ हो जाई ना? पक्का तारा मामा के जवान कबो कच्चा ना होला। ये गौरी समस्या बा ओहू के हल करो। अब कौन समस्या आ गई रे? ए मामा अगर सिनेमा हॉल का मुहूर्त कोनो बड़का आदमी करी तो अपन सिनेमा हॉल धकर धकर चले नु लगी हो। वो समस्या के समाधान हो गई बुझा। पक्का पक्का साचो? कैसे? धनंजय सिंह बानू विधायक की हार गई बानू। तोरा से की कहला से बोले के साले मार का पता ठीक है हो जी बकुत्ता कहीं का। रे साला विधायकी भले हार गई लेकिन नेता तो बड़ बानू जी। बटले बा मामा बटले बा। का कहत रहनी रे सारे तोनी से हमहन के अगर मामा के लगे जाई
तो सब काम 1 मिनट में हो जाए। बोला बलात्कारी मामा की ए, फिर से बलात्कारी मामा। बे कौन हम सा? बलात्कारी पहले मारो दू थपड़ा मामा। अरे साले आज रात खा के रह बेटी। हम ब्रह्मचारी कौन है? बोला ब्रह्मचारी मामा की। जय। बोला बलात्कारी मामा की। जय। बोला बलात्कारी मामा की। जय कौची हिलावतानी का हिलावताड़ो कैलस नहीं हाँ कहले काहे नहीं साला? काम कर अपन काम कर चल काम कर